5-5 रुपया वाले ले रही हूँ। 5-5 के हो जी, 50-50 के हो, प्रबंध तो करके ल्या रखे है। ले ले टाई करके पर 5 रुपए। चाल चलूंगा। काम करने का मेरा दूर बात है, तो पापा ही करवाओगा, तो मैं मैं तन्ने तरीका बता दिया, एक साथरी काढ के दे दी। तो मैं तन्ने गाड़ी चलाण की कहण ला रहा, गाड़ी कोनी सीखण ला रही तू? वो भी साधन ही होगा। चल सिखा दिया, तो ठंडा मौसम हो रहा है। मैंने कही थी वहाँ आई, माँ ने अपनी चाय बना के दे दी है, मगर आज जांदे ने कहूंगी, ये मन्ने कॉफी चाय पिया दे, बाकी बचा काम फिर करूंगी। राम राम जी सभी को, स्वागत है आपका एक और न्यू व्लॉग में। उम्मीद करते हैं सब लोग ठीक ठाक होंगे और अपनी लाइफ को एंजॉय कर रहे होंगे। चलो शुरुआत करते हैं आज के दिन की और दिखाते हैं आपको भी आज की दिनचर्या। आज राम ने मौसम बढ़िया कर राख्या है, ठंडी ठंडी हवा चालण लाग रही है और ना ए घाम काढ राख्या है, ना ए किमी और आराम तै जावां खेत में, क्यों तावळ करी, नहीं तो और दिन तो न्यू होया करे कदे घाम लिकड़्या और हो जाए। अर इब्बे तो होक्का का पी के, चाय पाणी पी के, किमी नाश्ता पाणी करके फिर जावां। 1 घंटा इब लेट जावां, इसे 1 घंटा आ लेट जावां, फिर आराम तै जावां। माँ आज सवेरे पहले पूड़े किस तरह खाण लगी? सबको राम राम भाई मेरी तरफ से। पूड़ा तो यार जिन्ना छोरा पूड़ा पूड़ा करा था। और इसकी खातर तारी थी दो चार एक। जिन्हों का माँ चेक करके देख, मैं तो पहली बार तो सारा खातर थी, पर चून थोड़ा रह गया। पहली बार बनाए इसने, पहली बार बनाए। ये गोली गोली के बने। जिन्हों का है, चाख के देख, कड़े बाहर रख के कड़े। कटा जाट का सीखा नाई का। और तो सीखा भी ना, जाट का, हर कटा भी जाट का। सीखा है। और इनो हाथ से तो बेचारा मांगे से देता है, के तो दे दे। छोरा के बयान ना या सीख जाएगी, एक दो तारना में या सीख के पर। चाय बनन लाग रही है, और ये तार के गई रे ना, ये तो ठीक से, लेकिन म्हारे बरगे कोनी उतर रहे। जो बाहर की कानी है ना, वा सेक ज्यादा दी। मैं को तो नरम है, लेकिन बाहर को करड़े कर दिए। म्हारे बरगे तो कोनी उतर रहे। चाय बनन लाग रही है। तूने कहा यही बढ़िया बन रहे, बाहर को देखी कितना करड़ा है यो। नु तो होया करे है। करड़ा करड़ा, करड़ा करड़ा स्वाद लगा करे। करड़ा करड़ा जिते स्वाद, स्वाद खातर करेगा तने। सही है, सीख जी के ले धीरे धीरे। टाइम हो गया 7:15। धीरे धीरे आप सीख जाई माँ बनाने। के कहती? एक दो और तारा, हम तो माँ बेटा रह गए। दो और बच रहे हैं फिर, हैं? वो गोली के हैं, एक स्कूल में कौन घाले हैं? स्कूल में घाल देगी एक। तो नू के करया फिर? मैं तो इस बात की खातर माँ तो पूड़े पाड़े बनन लाग रहे, माँ खा के फिर जाइए, नहीं मैं खेत में बिक जाऊँ। अंदाजा नहीं है, अंदाजा आ जाए तो यार। कोई बात नहीं, एक बार घोल के देखा था तार के। सही, सीख जाएगी धीरे धीरे, आराम आराम तै। ये हो लिया स्कूल में जाने खातर रेडी। राम राम करी। अरे काल के बोला था एक और? जय। काल के बोला था बता? जय श्री राम बोला था नी? जय सिया राम। शाबाश। रोजाना छोरा किमिन किमिन नया चीज सीख के आण लग गया। मेरला फोन में सीख्या था, स्कूल में कोनी सीख के आया? चलो ले, किमें तो अच्छी चीज सीखी। Good morning ma'am. वाह भाई वाह, गोली की बहन आण आली हो रही है, 2-4 मिनट में आ जाएगी। अर रीना अर माँ बाट में बैठी है, बोला गोली ना चढ़ा के फिर काम लगांगे, इतने बैठे। इतने बोले नू रहेगी, ईब आगी बहन, ईब आगी बहन। आ गई गोली की बहन, गोली टाटा। माँ लाग गई है आपका काम सारे के सारे करण खातर। रीना और मैं जावांगी खेत में। रीना उड़े खेत में जाके लकड़ी लुकड़ी पाड़ेगी, मैं खुद ही काढ लूंगा, इतना मौसम ठीक हो रहा है। और जब बारिश बुरिश आ गई तो लकड़ी खराब हो जाएगी वे। चलो चल चलां फिर, वार ना करे। आज मैं भी लेट हो रहा हूँ, 1 घंटा लेट हो गया हूँ। रीना ने ये लकड़ी काढनी है, काढ काढ के, काढ काढ के और आड़े धर दे। क्यों काढनी है? मौसम खराब हो रहा है, 3-4 दिन की बारिश बता रखी। और जब ये लकड़ी काढी ना नी तो इसका में पानी बैठ जाएगा। तो ये भी एक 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 लकड़ी काढ काढ के पत्ता झड़का के इनका इस साइड में लगा देगी, राड़ को लगा देगी, घणी जगह पड़ी है। हाँ, रीना आपकी तैयारी त्यूरी कर ली है, जमा सुथरी ढाल। रेडी? रेडी। बता, जद लकड़ी काट देना जी दुख पांदा हो, जद लिकड़दी ना हो तो खुद ही काट ले सी। काम कर थोड़ी कौन सा जी दुख कौन पावा। सारे काम बराबर है। हाँ, और राम ने मौसम कर रखा है ठंडा, आपा काटा है खुद ही। इधर अपना हवा कोन लागे थी। उरे तो सही ठंडी ठंडी हवा लाग गई। न्याल होगी खेत में आके। खेत में आके न्याल होगी। आज च्यारूं कानी आदमी दिखण लाग रहे। ये देखो, उरे भी खोदी काढण लाग रहे हैं। अरे, आड़ै भी दादा खोदी काढण लाग रहा है। निन्नै देख लो, वे ये आड़ै भी लाग रहे हैं खोदी खादी काढण खातर, के करें के नहीं। कहण का मतलब आज ठंड होए बाद में नहीं, च्यारूं कानी लाग रहे खोदी खादी काढण खातर। ये आड़ै भी लाग रही, चाची और लाग रही है मूंगिया में घास घूस पाड़न खातर। कोई भी बेला कोनी आज, पूरा मौका फायदा ठा राख्या है ठंड का। के कहो थी? बाड़ी भी बड़ी बड़ी होगी, तो खेत में आए थे, छोटी छोटी थी। बाड़ी तो हलवा दी और गोबर की खाद गेरेड़ी है, गणनाट कर दी आवे है। आपां, तू आई थी, खेत में ज्यादा जी लग रही। तू आई थी उस दिन तो देखा बाड़ी बिलाते बिलाते की थी। हाँ, छोटी छोटी। अर इब देख ले कड्डड़ हो रही, बाड़ा तक आवे है, तागड़ी तागड़ी इतनी हो रही। चलो, लागांगे आपां भी खोदी खादी काढण खातर, रीना आपका काम लागेगी। काढ के दिखा दे, किस तरह काढेगी, किस तरह नहीं। काढ के कोन दिखा? मैं ओड़ काढे पाछे दिखाओगी। सही है भाई। अब पाणी बोतल देख, दो भर के ल्याई है, एक बोल्या मेरी, एक बोल्या तेरी। तीस ला गया हो तो कदे फिर किन्ना ल्याण जावांगे। म्हारे इस किल्ला में घास बहुत होगा भाई, ये देखो कितना हो रहा है। हलवा भी दी थी, उससे पहले पाड़े मार दिए थे, खोदी काढ दी थी, और ये बट के फिर इतना हो रहा है। क्यों हो रहा है? ये देखो कितना चढ़ रहा है घास। सारा तो कोनी मान ले, किन्ने किन्ने ज्यादा है। इसमें गेरा करां गोबर की खाद, और गोबर की खाद जिस किल्ला में पड़ जाए ना, उसमें घास बहुत ज्यादा होया करे। इस साइड आए तो सारे रेडी कर दिए, और ये भी आधे आधे कर रखे। कहने का मतलब यो बस टुकड़ा सा ही रह रहा इतना के, घणा को रह रहा। और इस किल्ला में गोबर की खाद गेरे बाद में नी, फिर यो घसिक्कड़ बहुत होने लग जाए। इसी बात कोनी एकला घास हुआ है, फसल भी सही ऊपर आला करे है। या जो बाड़ी नी, या आड़े आली बाड़ी, या इस बाड़ी तै कम तै कम डेढ़ दो महीना पहले की है। और इस तै जो वा बाड़ी नी, जो या आड़ै, दो किल्ले ही आड़ै, इस तै ही बड़ी हो रही है बाड़ी। के कारण तो हो रही है, इस गोबर ही खाद की वजह से हो रही है। कितनी बड़ी बड़ी होगी, देख ली सीतावली। नहीं तो पहले बिलाते बिलाते की थी, हलवांदे सारी की सारी गणनाट कर दी आई है या। तो घास ज़्यादा हो तो फसल भी ज़्यादा हो इस किल्ला में। गोबर की खाद सही फायदा दे रही। घास तो ले कट भी जाए, फसल ही ना होगी तो फिर फसल बीज के करां भी के फिर। अर रीना लाग रही उड़ै लकड़ी काढण खातर। गद्दा गद्दा खींच राख्या काम ने, आपां खोदी काढण लाग रह्या। लंबे जो खुड़ थे ना, इस किला के धुर के जो थे, वे सारे कंप्लीट कर दिए। इब जो मैं खड़ा हूँ ना, इस साइड के रह रहे। कहने का मतलब ये इस फ्रेम में जो आने लाग रहे, ये बच रहे बस खुड़ ये। वो आगे जो तूतिया दिखण लाग रहा है इतनी दूर के, क्योंकि इस परली परली साइड के पापा काढ के जा रहा है। अर इब रीना बुलाण लाग रही, कोई काम सै के है के नहीं, पाणी पी आवांगे जाके, और जा आवां एक बार रीना के धोरै। रीना ने चोखा स्टॉक कट्ठा कर दिया भाई, कै भरोटी बना दी, बड़ी बनाओ भरोटी तो कहीं ही फुली फुली दिखे है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, सात बना दी। खाली कर दी तन तो जगह सारी, हैं? हिम्मत आली छोरी है भाई, सारी की सारी खाली कर दी। यो इतना कोर उठे बाद में ना, फिर आड़ कोई जचेगी। ये भी यो ढींगा ढांगा लिया के करना पड़ेगा। सही है, सही जोटा मार दिया। ये भी इनका खराब होने का भय कोनी, पापा बांध ले जाया करेगा इनने, जरूरत पड़ेगी उस हिसाब से। के कहती? हाँ। लाकड़ी कोनी, पूरे लाकड़ है, बाकी हाँ, तो बदरी थोड़ी है कि कितनी बड़ी बड़ी बदरी है, पूरी की पूरी। तेरे ते भी लंबी है ये लकड़ी। 6-6 फुट, 7-7 फुट, 8-8 फुट की लकड़ी है। सही है कि मैं इतना पानी पुनी और पी ले, और फिर आपां एक एक जोटा और मार जाए, फिर चालण का टाइम हो जाएगा। तो यार बैठने की जगह बना रखी, जमा सही जगह है यार बैठने की। ये बाड़े बैठा कुकर गया, बात कौन लागेगी यार? किला में? मौसम बढ़िया कर दिया तो इतनी लिकड़ गई है, नहीं तो लिकड़ै कोनी है। तो मैं भी देख ले, 1 घंटा हो गया। 1 घंटा हो गया लगातार लाग रहा था, नहीं तो। जम तो ये जमाएड़ी तो है ले, लेकिन नू भी पड़ी ना 12 महीने होने गई भी ये, 11, 10, 8-9 महीने हो गए पड़िया ना, जमनी तो सही है। सही है, पानी पुनी पी ले। रीना देखो, एडवांस में प्रबंध करके लेके आ रही। एक बिस्कुट है पैकेट मेरा ले आई, और एक लेके आ रही है आपका। पूरा प्रबंध करके लेके आ रही है। पाँच पाँच रुपया वाले ले रही हूँ। 5-5 के हो जी, 50-50 के हो, प्रबंध तो करके ल्या रखे है। ले ले टाई करके पर 5 रुपए। ना ले फिर 5 रुपया तो का काम तो करे दिया। अरे तो वो बात कोनी, बात है भूख लाग जावे। सवेरे आपां एक खा के आ रहे, मैं एक चाय पी के आ रहा था, तू दो पी के आ रही होगी बस। कालजा कटण लाग जा, जी दुख पाण लाग जा, जित करके रीना आपका प्रबंध पहले करके लेके आ रही। नो, इबे एक के बिस्कुट का पैकेट खा के ये बच रही है और काट देंगे। सही है, पानी खींच के ले। तो पानी सीधे कोनी का। नहीं, जी दुख पाण लाग जा, खाली कालजा अगर खेत में पानी पीओ तो। मजा भी न्यारा है। मजे तो न्यारे हैं ही खेत के, रोज आया कर अपने खेत में। खाली का तो गर्मी बहुत हो है, बस की बात कोनी। क्या कहती? न्यू कहूं थी दो चाय तो पी आए, फिर माँ न्यू बोली, एक एक रोटी खा जो और भूख लागेगी। इब रोटी खाणे खातर फिर दोबारा चाय बनाणी पड़े, आधा घंटा फिर खराब हो रहा है। फिर माई की बिस्कुट का पैकेट ले चलना, एक रोटी खा लेंगे। सही है। रीना की नई पेशकश आई है, न्यू कह बोले, मन्ने लकड़ी कटवा दे थोड़ी सी देर, हाँ, फिर खोदी काट लिए जाके। फिर मन्ने खोदी कटवाओगी, बता? कोनी कटवाऊं। तो कोनी कटवाओ, तो मैं लकड़ी क्यों कटवाऊं तने? तो लकड़ी न्यू कटवाणी पड़ेगी। मेरे कुड़ते हो जा ऊपर तो एक बार थोड़ी सी दवा पड़ देगा नहीं, फिर आगे तो आपे पटे जाए, फिर तो मैं काटे जाऊंगी। एक बार 2 मिनट का काम है। और कोई कोई बूंद आनी चालू होगी भाई। रीना ने तरीका बता दिया है, चाल चालू कर। बता दिया, काम करने का मेरा दूर बात है, मैं तो पापा ही करवाओगा, तो मैं मैं तने तरीका बता दिया, एक साथरी काट के दे दी, एक साथरी काट के दे दी है, बाडा चालू कर दिया है। अरे ये काट ले इतने। हम कर तो रखा था, लेकिन ईब तो तेरे पे कोई जुगाड़ कोनी था, ईब तो मन्ने बताई है। अरे जुगाड़ क्यों थे, तो सीधे ऊपर दे लिकड़न लाग रही है। हम भाई, ये सारी काटी हमने, या देखो न्यारी दिखण लाग रही है, साथरी है। कमरे का मुरन कर, वो कही थी काटने खातर, बोले तो, ले तो पापा ही काटेगा आएंगे। वे तो इब्बे लिकड़ा कोनी, वे ढिंगा ढांगा के ले फिर लिकड़ेगी। तो बस वाए है, फिर झूठे नंबर ना बनाओ रे। झूठे नंबर के, ये तो काटी मन्ने, ये तू अपने ये चाले दूर की। ठीक से, ठीक से। मैं तो मेरा खोदी काटूं जाके, बूंद आनी चालू होगी कोई कोई। पापा चा लेके आ गया और सेती लेके आया है वो चौसिंगा, उस तै पाड़ के देखांगे। ये दम पाड़ जी, पापा पाड़ देगा, रीना जचाए जागी और मैं काटूंगा खोदी। इतना टुकड़ा रह रहा है, देखो आज कितना के पूरा होगा, क्योंकि बूंद भी आनी चालू होगी कोई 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 कोई। ठंडा मौसम कर रखा राम ने। चा पीवां जाके। रीना का तो इतनी लगन हो रही थी, मेरा आना तो पहले पहले चा पी ली। खेत आली चा के है नहीं मजे। पापा की बचगी के। ले पापा, रीना तो पी ली, मेरी कॉपी भर दी, और तेरे खातर और बचगी। पी के कोनी आया था? जिते तावड़ा आ गया फिर। कंधे आ लिया 10-15 मिनट में। तीन कॉपी भर ली। रीना हटके फिर इसमें पीण लागी। और भी बचगी इसका में। बच गई थी थोड़ी सी, मैं क्यों खंडाई? इन्हों बता, खेत में मजा ज्यादा आवे चा पीण का, घरे ज्यादा मजा आवे? खेत में आवे, अपने घरां तो गर्मी बहुत होंदी है। तेज बोल, पापा घणी दूर बैठे है। मैं कहूँ, अपने घरां तो गर्मी बहुत होंदी है, उरे तो ठंडी ठंडी हवा लागे है। पूरा मजा आवे अपने घरां। अपनी माँ एकली पियोगी, पापा भी खेत में आगे पिए चा, घरे कोनी पी गया। बोला नहीं तो फिर ठंडी हो जाएगी। ला भाई, रीना ने आठ रोटी बना दी है, और आठां की कम से कम ने एक की तीन बन, दो तो पक्की है, दो या तीन बन जाएगी। जिस तरह देखो यार, कितनी चौड़ी बना रखी, दो बन जाएगी, मोटा मोटी 10 एक रोटी सोचा थे बना दे। और रीना ने है ना 16 तै 20 रोटी बना दी। यो सारा एरिया खाली कर दिया, बस इतनी छोड़ी, क्योंकि फिर ये बना है, ये इतनी छोड़ने का है ना कोई कारण है। कारण यो है, पापा न्यू बोले सारी ना पाड़ो, सारी पाड़ो फिर आड़े तै कोई ठा ले जाएगा, रोटी बंधी बंधाई रहेगी। ये भी एक दिन आके इनकी रोटी और बांध देंगे, और फिर ट्राली ट्रोली में धर के और ले जावांगे। और रीना और मैं जान खातर हो गए हाँ रेडी। गिनती करने लग रही रीना, जांदे माँ पूछेगी क्या करके आई क्या नहीं। कितनी करे? यार, फिर वो उसमें तो तीन उसमें बन जाएगी, तीन इसमें बन आठ होगी, सारियां की एक एवरेज मान के चल, दो दो की मान। 17-18 तो है। हाँ, 16 तै 17 आराम तै बन जाएगी। 16-17 रोटी। हाँ, इब आपां जावां ही घरे। जितनी पाड़नी थी वैसे मन्ने सारी पाड़ दी आज। पापा ही खोदी काढण लग गया है, किमी देर मारया होगा दोटा, और 11 बज गए। निन्ना दादा ही पे लाग ही रहा है, ठंड का पूरा फायदा ठा रे। दोनों क्या करे नहीं? चल खेत में जाके चल खोदी काढना है, खोदी काढना है। तू भी सच में काम कोनी करना आंदा? आंदा होगा, देख सारा मरीड़ा पाड़ दिया है। न्यू ना कहिए। सही है, तो काम करेड़ा तो काम ही आओगा, सिखेड़ा होगा तो काम कोनी आओगा, हैं? कर दिया नहीं। और के? इन्हां नू कहा, बाइक पर कोन चालां, स्कूटी लेके चालांगे। अर स्कूटी बोले, मैं चला के लेके जाऊंगी। तेरा स्कूटी का चा लिकड़्या कोनी के चलाण का? हैं? साधनां के चा लिकड़्या करे चलाण। तो मैं तन्नै गाड़ी चलाण की कहण ला रहा, गाड़ी कोन सीखण ला रही तू? वो भी साधन ही होगा। चल सिखा दे, तो ठंडा मौसम हो रहा है। घरे जांदे सारा होदा छोड़ देगी, भूल जेगी फिर। ईब तो नू कहण ला रही, सिखा दे चाल, अर घरे जांदे भूल जेगी। फिर नहांदे रोटी खांदे कूलर दिखेगा। फिर नींद आण लाग जेगी। चलो, चलांगे इब घरे, 11 बज गए। मन्नै तो नू सोच्या, माँ तो भाजम भाज हो रही होई, काम लाकड़ी पाऊँ। माँ तो पंखा चला के आराम करण लाग रही है। हैं? कितना के कर लिया? सारा रेडी कर रख्या बस माँ ने तो। रोटी रोटी पोणी रह रही और सारा कर दिया। शाबाश। सब्जी रोटी है। पहलवान थी माँ, हट के बोली एक बारी। भाई, और तो सारा काम कर लिया। रोटी पोणी रह रही ही, भाई, चा प्या दो एक कोपड़ी। थारी बाट देखूं थी, चा प्या दो एक कोपड़ी, फिर रोटी पो के खुआ दो। खेत में रीना यही बात कहो थी। मैंने बोली थी, वहाँ आई, माँ ने अपनी चा बना के दे दी है, मगर आज जांदे ने कहोगी, ये मन्ने एक कोपी चा प्या दे, बाकी बचा काम फिर करूंगी। रीना ने पहले बेरा पट गया था, माँ जांदे एक बारी कहे कहूगी या बात। एक बारी रीना के हाथ की चा ना पीऊगी तो ना माँ का संतुष्टि कोनी। मन्ने नू बेरा नहीं, मैं कड़ तक के करके आऊं, माँ के कौन सा काम कहूगी, कौन सा बोली कहूगी। संतुष्टि हो जाएगी माँ के तेला हाथ की चा पिए तो। है नी? है नी माँ? बना ले, मेरी बना ली, इतना मैं नहा धोई कर आऊँ। ये रोटी राटी तो बनी कोनी, टेम लागेगा, नहा धोई करके फिर रोटी खा लेंगे। शाम के बज गए हैं 4:30 और मौसम देखो भाई, आज तो पक्की बारिश आओगी, हिसार में तो आण लाग रही है। अब पूरा ठंडा ठंडा मौसम कर दिया, कोई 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 बूंद आण लाग रही। माँ ने बतावां नीचे जाके, आराम ते बैठी होगी, भैंस भूस तो बांधी कोनी बाहर ने। लाग रही है भाई मार तो पहले, अपने तो पहले लाग रही। लगन कर राखी माँ ने मौसम देख के पहले बाहर ने आ ली। अरे ना, कट्टा पल्ली लेके आण लाग रही है। आड़े के है इब्बे कोसे कासे। अच्छा, ढक भी दिए। जब सूख रहे तो इन्हें नीचे धर ले। सारे सूख रहे के? आले हैं? ढक दे फिर इन आड़े। वैसे आड़े तो और घणे आले होंगे। सही, इब तो थोड़े आले हैं और 2-3 दिन बारिश बता राखी, सारी छात खाली कर दो, नहीं आड़े पतनाले जाएंगे रुक और घणे आले होंगे। तार लिया नीचे सारे। बारिश तो आई कोनी, कोई कोई बूंद आके रहगी। और चाय बन गई अपनी शानदारी, शानदारी चाय पीवांगे इब। माँ ने भैंस भूस नीर दी, सब कुछ कर दिया काम सारे। हवा चालण लाग रही ठंडी ठंडी, मौसम हो रहा ठंडा। के करे रेनू? नाचणा आवै तन्नै? नाचणा आवै तन्नै? नाच के दिखा। तन्नै बेरा ही कोन कैसे नाचे है? वो जो कर गाने चाले ना, वही सारे करेगा टीवी में देख देख के। के करे गोली? रंग करूं। क्या में रंग करे है? कॉपी में। कॉपी में करे है? के रंग का चा चढ़ रहा तेरा इब करण का यो? सारा दिन तू आंदे स्कूल में तो रंग लेके बैठ जाएगा, सारी कॉपी ने रंग दी। देखिए, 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 एक भी पेज छोड़ रखा है कितने हो? सारे के सारे, सारे के सारे। करना तो इतना हो कौन हूँ। ऐसे करना से। ये जो है ना, इनका मैं ही करना हुआ रंग, इनमें बाहर कौन चलाना होता है। देख, इसके अंदर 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 जो है, ये खिलौने हैं, कोई बॉल है, उनमें करना हुआ है। लो, बारिश बुरिश किमे कोनी आई। टेम हो गया है, 8 बज गए हैं। कै बज गए? 8 बज के 2 मिनट होगी। अर गोली, रीना और दादी आड़े बैठे हैं। बंदूक इसी पाई है गोली ने तो। गोली सारा दिन डा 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 करता रहे। चलो फ्रेंड, करते हैं इस वीडियो को यहीं पे एंड और मिलते हैं अगले किसी नेक्स्ट वीडियो के अंदर। अगर आपको ये वीडियो पसंद आई तो वीडियो को लाइक जरूर करना। तब तक के लिए सभी को राम राम। गोली बोलो, राम राम। राम राम।